बताओ। घर में क्यों राखी तब ना हम तो नीचे जात बानी। अरे सुनो ना, तू मत चिंता कर, हम तोहरा से प्यार कइले भाई ना, तो हम न राखब। भैया के बात मत सुनी। मम्मी पापा हमरा के मारे लगी हम जा। अरे हम बानी न, आए अब तोहरा के बढ़िया गाड़ी में बैठा के न लिया रहती। बाकी क्या करबू, प्यार कइला पतई है ना बा, कसहू लेके जाके पड़ता पैदल। चलो बाकी घर वाला से तू मत चिंता कर, हम बानी न, हम तोहरा के लिया जाता नहीं, हम शादी कइले बानी, तू मत टेंशन लो, ठीक बा? ठीक है चल। तू कोनो चिंता मत कर, चलो बढ़िया से। अब आइए कोई नहीं जा पढ़े ना गलिए रे। अरे पढ़े जाती है बहिला नियन घूमत जाती है दिन रात गांव घूमत। अरे का सिखाई त हमरा कर लेबे रे। सिर मुंह फट जाई एकर से त हमर खुद मन पाके बोल बटे बुढ़ो। आ तू ही त कपार पर चढ़ा के रखल। हमरा के काटा टलू ह कपार पर चढ़ा के धइले बनी हम। बेटा के कपार पर चढ़ा ली। बेटा ये कइले बडू त बेटा नहीं त काई ह बेटी ह ना पैदा न कइले बानी 50 गो माथा पगला देती है। अरे होय के रे गोबर कर होय के रे तेरे होय देख रे के हरे होय दे ये बुढ़ऊ। और बाबूजी हे जी बैठो जा बोला तुम। अरे नतिया बोल तुम जी, तुम बोल लागल मम्मी पापा हम। ई के हरे तू काहे से खिसिया तोड़ू, ई हमर मेहरानू है तो। अरे होय मेहरा चले ना जोतले बियाह को के आगुले रे तोरे इतना जवानी फटत रहे हैं करे करे नतिया ए हई दिमाग देखो। अरे तू काहे के फारा भाई, वो मुखिया लोग कहते। ये बुढ़ा उतार। अरे रुक रे मुझे उतारती रे। अरे हम कौन गलती कइले बानी हो? धीरे डंडावा दो ना तू का कोठा पे चढ़ पड़ रे उतर देखे करे। अरे मैं तू माई बाबू की इज्जत ना सोचले है ई केवन है भैया। अरे बताइया अरे आओ रे देख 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 केल बे रे। अब तू देख लो देखो देख ले अब लेके का जने कहवा के इन घुमानी लेके आगुल बड़े। अरे मैं तू काहे टेंशन कइले बानी, हम इधर प्यार करत रही। आई हो ना तू तारा प्यार में आग लागो। तू ही का प्यार करला कि सबे कोई करला प्यार लेकिन तहला का असर करला। हमर भैया हम तो बोलना ना भाई ई का कइले बनी अरे दबाजी। मैं लिया चल घर में चल। हां हो गई घर में नाक नहीं लगा भैया सब हमनी की इज्जत डूब गई। कम से कम हमारा काम धाम में तो तारा कान ई नको देख दे कौन जात के कौन जात के नहीं है कौन जगह के बड़े रे धारा खति आराम हो कहतलू मुखिया है, हम का तो से तू अमीर बड़े छोट कास्ट है। छोट कास्ट हां आ तू अमीर बड़े हो देखो हम छोटे कास्ट। अब हम का बोलियो हम ना बोलम बुढ़ऊ। अरे ई तो हमनी के कुल ना के कटा देलस रे। का चिंता कइले बानी रार पैर और दबाई हम जात ना बात देख ले हमर बेटा ले शादी कर लेले है तोरा लाज ना लागल रे कुलक छनी तोरा माई बाबू कैसन रहे रे। इनकरा काहे कम करत सन केकरा के बोला जाओ हैं ना ना देवर जी रौरा बहुत अच्छा कइले बानी। कइले बानी माई अच्छा कइले बानी। अरे अच्छा लगा दूसरे मई ए बजलिया चलो घरवा में। घर में लात नहीं खेलगावे के मोले। अरे भाई तू ही बता, अगर तू हमारा बियाह करती तो कहले तो पता ही आइबे ना करते, हम लिया दिन खराब हो गइलो। तू अपने जबान से हमरा कमाई मत कहो। मैं समझते त ही बियाह को के लेके आइतस रे। हम जब बियाह ठीक करत रहनी हो जी के ए बाबूजी समझाओ ना। हम का समझाई हो सर देखत ना चपलवा हम चपलवा तो ना गवा भी अब तो क्या हो गइल बियाह कर लेनी तो। क्या कलिन त बियाह कलिन त ये देवर जी बता भाई अपना मंदिर में जाके हां भौजी मंदिर में कोनी करा घर अब के हो ना लव स्टोरी कहां है मंदिर में ना लव स्टोरी है ना सब घर के इज्जत नाश के रख दियल वो अरे, कहतड़ू तर नहीं, भाई का कैसन बोलत है रहे रे? तो छोड़ देले हिया जो को के लेके भाग जो मम्मी सुनी ना। सब तिल का देह सब बच जाई। अब हम तो प्यार मैं ऐसे काहे कहता। प्यार कइले बाड़ू। अरे हमनी के ना प्यार चलत रहे तो नहीं जानी के एगो प्यार चलता हमनियो को बुढ़ा बुढ़िया प्यार कइले बानी जे कबो। देखला मम्मी जी हमने कुल खानदान में बन जा आई कौन है कुल खानदान कह के रे अरे खानदान के कौन है कुल खानदान के जे पूछू बाबूजी कोनो जात पर ना के खानदान के लिए आई बड़ी अरे बताओ भाई कहे ने खानदान सब पास का से का मतलब बा तोरा? हां मैं सर मैं ले दे लगा जात के घर में घुसा के अपना सवादी गलती हो हम इनका से प्यार करबे बियाह करबे बस काम खत्म कर हम लिया जातनी घर में। घर में नहीं जाके तहला के घर में चली बा चली बा जाए तो ना बाबूजी देखी अब तार लड़का ना होई। भाई कहां अरे सर तक रे कब तो हमरे से पूछला जात होगा बियाह करतनी अरे गाड़ी मिल रही तू घोड़ा मिल रही दहेज मिल रही अब तू कौन खानदान के लिए ले लेकिन अरे तो प्यार हो गए तो हम क्या करियो? हम दो नाम के सोचत रही शादी करी बंद बजा बाजी तू होई दो दिन के प्यार प्यार हो गेल हमनी के पैदा कर ले रंजे तो प्यार कहां गइले। अरे भाई तो तारा के छोड़ ले बनी घर नतिया
चली जी बुढ़ऊ चल एक कर दे छोड़ी बाजार। ऐसा चल तने जसो ओ ना कहाँ चल जाए हम घर में ना जाइए घर में तेरे बाबू घर बा चल जा अरे बाबूजी को ना हमारे घर में हो बाबूजी जाए तो बाबूजी के मत खुश बाबूजी के हाथ मत लगावो अब तोरा लगे हटा छुआ मत रखे तेरा लाज ना लगला रे एगो सियान बहिन भी घर में प्रभाव का पड़ी अरे समझाई ना अंजनी के बाबूजी बाबू ए बाबूजी सुन को शपथ मत बनी है बाबूजी सुनी ना सुन हो जोन मड़ई बा तोर नो खपड़ा वाला घर ओमे रही ओही में रही हन घर में लात मत लगई हो अरे भाई मरज में हम रे तब कारवा बुढ़िया में ठीक कर दलसो जद तू जो ओइ में रह जो तोरा अगर रहे के बेकर संगे खुश बाड़े तो तू जो वही मेरा सुनो पड़ी तू चिंता मत कर बाबूजी आज खिसी आई अरे जो रख पूरा जो मेरे संगे जे बे रोबे जरा हम चिंता मत करिए चलो हम काहे के जाई हम ना जाई नहीं जा तोर कमा में हाथ बटा दी है ना चाहत रे हमरा काम ना करे के पड़ी हम तो रौरे खातिर कहनी कि रौ ना लालची में पड़ल केरा खती कली हो दे त भाई उन्नति तो जीवन बर्बाद कइए लेला ना अपन चल हो का पर परेलम बा छोड़ ओकरा के दे दलनु छोड़ी जाई दी हम जातनी अपन खेत पर चल इतना गुनाह बा अरे ना हो प्यार तो सब दुनिया करेला भगवान भी प्यार कइले बहुत बाकी इ लोग के नहीं के समझ में आवत न का करबू ई जात पात देखत जा जात पात देखल जाला मानुष आदमी में आए बाकी लोग के बुद्धि नहीं के का करबू तो मम्मी पापा ऐसे काहे करतनी हमरा साथ जान तरू अबे पूछले हम प्यार कर देबन तार से बियाह कर देले बानी यही से उ लोग खिसियाल बजा धीरे धीरे मान गए देखनी ना वहां का कोनिया कि नीच जात बिया काहे करा से शादी का करबू लोग के देखा देखी आदमी कहेलन बाकी समझ में नहीं खे लोग के आवत तो मम्मी पापा समझेन ना रे कहां कहिस रे तू काहे बड़ा करते तू चुप रह भैया तारा के भाषा बहुत बड़ गलती कइले बिया हम फसौले ई निकी हमरा के हम इनका से प्यार कइले बनी काहे कइला प्यार हैं तू का चाहता री सुन हर जन घर मिलल नु वही घर में रहियो जा हां हमनी के एक घर में रह जाई तू सोचता ही न सुन कि हमरा छोड़ भैया देबो के माय हमरा भैया के काहे फसलिस रे सब तू धन के चक्कर में हमरा भैया का फंसाइले बा ठीक चीज नु ऐसन बात चुप रही हमरा छुई मत तू का बरबर करता है तू बाबा जान नहीं तरी सो भैया तू चुप रह ठीक नु तन के नहीं देख जात रह त जा सो अपन देखो सोनी हां ये घर दे देल में तो बहुत ज्यादा दे देल बन ठीक नु देख तू ढेर मत बोल ना तो तोरो बियाह ऐसे नहीं कुछ झोपड़ी में करवा दे असल लूर ढंग कर नु तब हम केहुआर घर ना झोपड़ी घर में जाइम ठीक नु आ हमर तू माई कमा के हमरा खिया उतने की उतना बोलता है तू जो चुपचाप अपना घर में तहारा के माई बाबू इतना छोट से पढ़ ले थोड़ी हमरा के तहारा के माई बाबू इतना छोट से बड़ तक पोस्ट पाल देलो तू इतना तेज बनता रहो आय तो क्या करी रे तेरे हो गइल बा त छोड़ दिए करा से बियाह करना तो खाना तू जो चुपचाप मन हमरो के दबा ना तुमसे छोड़ी हमरा के तू ओकर बात मत सुनो वो पागल है बहुत बोले ले ए जी भूख लगल बा हमरा भूख लगल बा रुका हम जा तनी ले आई भोजन ले आ तनी भोजन रे भूख लागल तभी मुंह बोलल ह कि भूख लागल बेटे ना खाना मिली जा अरे चुपचाप ले आओ ना जल्दी बोलो तो बटले बस खाए ना खा जा जैसन करनी करे बा जैसन खात रह जा कुकुर भी लागी रे सब सब्जी रे भो कुछ नहीं खेता रे खाती है बेटे तना चल जो चुपचाप दे देनी नु इतना हुरी हो तो ठीक नु ना दे देनी तो दूसरा घर भीख मांगता जा बहुत तोरो जबान चलता बुझाई न तोरो के चढ़ा दलो बजा बुझाता कपार पर ठीक बा ए जैसे ही खाए के मिली अरे क्या करबू अब तो प्यार कोइला की है नतीजा न हमरा के मिलता हैं बाबू माई के बुझात नहीं थे कि माने चलो एक दिन पतोहिया कसहूँ लिये करियर तो भाई लिया दिले अपने से तो समझी कुछ नहीं के समझ क्या हम कही मम्मी पापा ना समझे हम जा उनके दुख सारे दुख समझियन जा क्या कर एक बार आग लागी तो बुताई ना न धीरे धीरे न बुताई आए चलो दुख और खा लो आ चलो घर में ए जीरो खा लिया हम ना खाए थोड़ा सा दुख और खा लो जन लो आ पानी पी लो आ चल के आराम करो तू थकल बाड़ू ठीक बा ना जीरो पहले खा लिया ओकरा बाद हम खा लेब पहले रौरा खाए हम पहले खाई अरे तू खा ले तू तारा पहले भूख लगल। रौरा खाई ओकरा बाद हम खाए ठीक बा हम खा लेते हैं ले थोड़ा सा तुम खा लो चुप रह रो मत जल्लू हम दुख भगवान आवेला आदमी पावेला दुख दूर करियन है सब भगवान के बाटे
जरूर एक दिन वहाँ के मत फेर हन तो अपन यहाँ जहाँ मन गए तो चुपचाप सब्र कर, चलो घर में चलो, चलो।